माए, ए माँ। हाँ। के बात? किमे चाह पाणी कोनी देणा होंदा के? चाह तो बेटी दो बै बण ली, तेरी ऊँघ खुलैगी जब ना। तो माँ तन्नै दाऊं ढाळ बेरा है, चाह पिए बिना मेरी या ऊँघ खुलै भी कोनी। पहुंचाई क्यां तै कोनी मेरे कमरे में? बेड का सिरहाणा देख्या बेटी, दो कप धरे हैं, अर जब तन्नै ठावां तो फिर तू न्यू कहण लाग ज्या है, अक मन्नै सुत्ती नै ना ठाया करो। इब न्यू बता दे मन्नै, अक वा चाह प्याणी क्यूकर है? ए माँ, मैं तो किते ना छोह मानती, ठीक सै? यो मेरी भाभी नै ना बेफालतू का फितूर बाड़ राख्या है तेरे दिमाग में। वा जाणबूझ के अपणी सहूलियत देखै है, अक कदे बोहड़ कर इन्नां ती बणाणी पड़ जा। थारी बणावै है, जब टेक आओ बेड पे, सीळी तो होएगी। तो बेटी कोई बात ना, उसनै और काम भतेरे हैं, चाय पीणी है, बणा कर पी ले। कसूती मेर आवै माँ बहू की तै तन्नै। मैं तेरी बेटी हो कै तू मेरी मेर कोनी लेंदी, हैं? इब भी न्यू कहै है, बहू नै तो भतेरे काम हो हैं, और काम कौण करैगा फेर माँ? मेरी बात सुण बेटी, बहू नै काम सै अर गैल लाग कै तू भी करवाया कर, किमे ना बिगड़ै इस देही का, काम करती हाण कोई माड़ा कोनी होंदा। थारे पे बोझ बण रही हूँ के मैं? वा और बता दियो मेरे ती। किसी बात करै रीना तू? सारी हाण लड़न नै तैयार होई रह। लड़न आली कौण सी बात सै फेर माँ? दुखी होंदी तो थारे धोरै आ रही हूँ, आड़ै भी तू मन्नै लागी कहण, काम करवाया कर भाभी गेल्या लाग के नै। क्यां खातर? भाभी के अचार घालैगी? कमाल होगी बेबे रीना, माड़ी सी कह दूं हूँ तो टसवे बाहण लाग जा है। हिसाब सिर तो उसकी मेर ली जागी और हिसाब सिर तेरी मेर ली जागी। मेरी मेर कड़ै लेवै है तू? तन्नै तो बहू बहू दिखै है, तेरे तै तो आच्छी मेरी सासू है, कम तै कम अपणी बेटी की तो मेर लेकर राखै है वा। तो बेटी सासू गेल्या बणा लिया कर थोड़ी ही। मतलब मैं ना बणाती के माँ? मैं न्यू ना कहती, तू लाग रही कहण तू। तू इतनी ठाडू क्यों बोल रहा है? मन्नै कम सुणा है के? चल बैठ, मैं ल्याऊं। रहण दे, मन्नै पीणी ए कोन्या, अपणी चाह अपणे धोरै राख। या के बात हुई रीना? बात का बखेड़ा बणाण लाग रही। बता, इब उसनै क्यूकर कह दूं, सारा दिन काम पर लागी रह बेचारी। तन्नै तो उठती ए अपणा बहानेबाजी चाहिए है, कोई मतलब होया? ले बाबू को रोटी घाल दूं। बाबू को तो फेर घाल दी, मेरा टिफिन पैक कर दिया कि नहीं? हाँ, टिफिन तो पैक कर दिया। एक बात बताओ, आज किमे घणी वार ना कर राखी है तमने? तन्नै तो बेरा है, कल रात नै वार ती काम लाग रहा था, या तड़के ही वार आँख खुली। चलो कोई बात नहीं, टिफिन तो मैंने पैक कर दिया। और मैं न्यू कहूँ थी, सांझ नै आते हैं ना, घर का कुछ सामान लेके आणा है, तो मेरे धोरै फोन कर लियो। ठीक सै, ले आऊंगा। एक काम करिए, लिस्ट बणा के भेज दिए, नहीं एक एक चीज खातर बार बार फोन करेगी। ठीक है, लिस्ट तो व्हाट्सएप कर दूंगी मैं। और टाइम तै आ जियो, कदे आधी रात कर दो। अच्छा वो बता, जूते कड़ै धरे मेरे? ते नीचे रखे हैं जूते तो। ठीक सै। नीचे। इस आदमी नै ना कदे पूरी बात नहीं सुणनी होंदी, तावळ में रह 24 घंटे, आंदे लैपटॉप पे बैठ जा। भूल गई बाबू को रोटी घालणी थी। डॉक्टरां नै बढ़िया काम दे दिया। अक हांड के आया कर। अरे हांड्या भी तो पायां तै जा है। इस तै बढ़िया तो एक हाथ काट दे हैं, पां तो ठीक रहे हैं। क्यों बिलड़ाण लाग रही? दिखा ले डॉक्टर, दिखा दी तो उस बळ रोवै है, ना दिखावां थे उस बळ रोवै थी, हैं? अरे चाल्या तो कोना जाता, किसके पायां तै चालूं? डॉक्टरां का कहण का के होया? उन्नै बेरा कितनी सोई चढ़ रही है गोड्यां पर। के बात है? तन्नै घणा बेरा है अक उन डॉक्टरां नै, वो इतने पढ़ रहे हैं, खामखा पढ़ रहे सैं के? सारे चेक करे हैं तेरे गोड्डे, जितने तै कही सै घूम ले, ठीक हो जाएंगे, ना वो चढ़ेंगे स्टील आले फिर। रहण दे स्टील के गोड्यां नै तै, मैं तो घूम फिर ल्यूंगी। किते स्टील घलवाण की कह है, किते पित्तल घलवाण की कह है। अर तो मैं तेरे भले की ए कहंदा हूँगा। चाह ले ले। ले बाबू, चाह। माँ। के बात होगी माँ? किस बात पे बहस चाल रही है सवेरे सवेरे? ए बेबे, बहस तो के होवै थी, गोड्यां तै कोना चाल्या जांता, कती एंड हो ली मैं तो जमा। फिर माँ देखो, जब डॉक्टर नै घूमण फिरण की कही है, तो वो काम तो करणा ही पड़ेगा। बेटी, या बात तो तू ठीक कह है, पर मैं भी न्यू सोचूं हूँ, ये गोड्डे सही सलामत हो ना, तो माड़ा बहुत काम में हाथ बटवा दूं है, तन्नै भी सहारा हो जाएगा। ओह, ये बुढ़ापा में काम करेगी, जवानी में तो बड़े छंद पटके थे तन्नै, सारी हाण माँ लागी रहा करती काम के। काम तो करया ए सै, पर वा बात हो जा है, किसे का दिख जा है, किसे का काम दिखै कोन्या। तेरी माँ नै मेरा कदी करया होड़ दिख्या ए कोन्या। हाँ, उसकी तो आंख बणवा राखी थी ना, मन्नै उन्नै के दिखै था। मन्नै नहीं बेरा उसकी आंख बण रही थी, उसका मुंह बण रहा था, पर मेरा तो करया होड़ उसनै कदे दा आया ए कोन्या। बाबू, माँ भला काम क्यों करेगी? अर ऊं भी हारी बीमारी की देही हो रही है। मेरे हिर काम करना, इतना तो घर में काम भी ना होता। तो बेटा, या बैठ जाएगी तो दाऊं जुड़ जाएगी। ये थोड़ा बहुत काम डिगवा लेगी, चाले जाएगी। ना बेटी, तू घर का कर लिया कर, मैं उड़ै हाल चला लूंगी खेत में, उड़ै सही हो जाएंगे गोड्डे के नहीं, घाम घूम लागेगा, रेत माटी लागेगी। अरे तो थम तीन जणी सो घर नै, घर नै काम के सै? पोछा मारना, रोटी बुआरी, और के काम सै बता? ए बेबे, एक रोटी राटी घाल दे इसने, खिला दे। थारे बेटे का भी टिफिन पैक कर दूं? हाँ, कर दे। जीजी, उठ लिए के? ल्यो, चा ले ल्यो। मिल गई तन्नै फुर्सत चाह ल्याण की? जीजी, पहले तम सोवो थे, मन्नै नू सोची, क्यों जगाए, जागे पाछे दे दूंगी चा। या चापलूसी ना मेरे आगे ना चाले। माँ नै पागल बना सकै तू, मन्नै नी, समझ में आई बात? जीजी, मैं क्यों भला किसे नै पागल बनाऊंगी? अर नू बताओ नै, तमने सूती नै जगाऊं तो तमने छो आ जा। कोई ना, पी लो चा। तो के जरूरत थी वे दो कप धर कै आण की तन्नै? के बन के दिखावैगी तू? अक चाह तो धर आई मैं, थारी ये छोरी ना उठ के ना पींती। जीजी, भला मैं ऐसा काम क्यों करूंगी, बताओ? ऐसा काम क्यों करूं? 24 घंटे कान भरे जा तू मेरी माँ के मेरे खिलाफ। तेरे तो न्यू हो रही है, अक करके देणा पड़ै है, पर यो देणा पड़ेगा, बहू सै इस घर की। जीजी, मन्नै तो बेरा है, मैं इस घर की बहू हूँ, अर तम बेटी हो। जब्बे तो मैं अपनी जिम्मेदारियां तै पीछे थोड़ी हटूं हूँ। अर के हो गया? ठीक सै, सबेरे मन्नै गलती कर दी चाह रख के, इब तो पी ल्यो, इब क्यों छो में हो री हो? घणी मीठी बिजली बन के ना दिखावै, इसी सै कोनी, समझ में आगी? अर ले जा अपनी चाह नै, राम नै हाथ दे राखे हैं, बना के पी लूंगी। जीजी, मेरे होंदे आज तै तम बता क्यों काम करोगे? कोई ना, पी ले चा। कोनी पींदी, कह दी ना। घणी स्याणी बन के ना दिखावै मन्नै। माँ के आगे बोलिए मीठे मीठे बोल तू, मेरे आगे ना चाले। चल कोई बात नहीं, तम थारा दिमाग खराब ना करो। अगर फेर चाहिए ना चा, तो मन्नै आवाज मार दियो। आती है आवाज। चली जा, ना माथा लागे तड़के तड़के। जा, सारा दिन खराब जागा ही मेरा। मेरी माँ ती कौन सी घुट्टी प्या राखी है इसने, जो सारी हाण बहू, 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 बहू हो ही रहा है। किमे ना किमे तो करना ही पड़ेगा, ना तो या सर पे बैठ जाएगी और मैं कति पायां में आ जाऊंगी। एक ऊपर चढ़ जा, ऊपर चढ़ कर ना, और पीले पीले खा ले। मकोड़े हैं इस ऊपर। मकोड़े हैं, वो घर में इतने फल फ्रूट रहे, वह नहीं खा लेवे तू। तो माँ के हो गया? इब ये खाण का जी करा, तोड़ लिए दो चार। अच्छा मेरी बात सुन, दो तीन दिन का दूध इकट्ठा कर लिए, उन्हें बरतिए ना, तेरा खाण का घाल दूंगी किमे। इब तो मीठे मीठे जाडे रह रहे हैं, खा पी के देखा किमे जी आ जाता तेरे में। ओहो माँ, रहण दे, मन्नै ठाडी करण दे तू, फिर मैं आलसी हो जाऊंगी। इब सही है, भाज भाज काम तो कर ली हूँ। चक्कर आण तै बढ़िया तो आलसी ए ठीक सै, कम तै कम गाल में जाएगी, किते पड़गी ना तो न्यू कह देंगे, "रे फलाणे का अपनी बहू ने खाण ने कोनी देते, इसमें भी म्हारा ही नाम बदनाम है।" अच्छा अच्छा माँ, ठीक सै, तेरा जो जी करे ना तो घाल दिए। एक बात तो कहनी पड़ेगी माँ। के? पिछले जन्म में किमे मन्नै घणे पुण्य करे हैं, जब ये तो इसी सासू मिली है मन्नै। सासू कम माँ घणी हो तम तो। या बात मैं कह दूं तो। क्यों? अक मन्नै कोई अच्छे काम करे हैं, जब तो इसी बहू मिली है, ना तो इसी बहू आजकल इस कलयुग में टोहे तै भी ना पावे। मन्नै तो थारी दाल में किमे काला लागे सै। अरे बेटा, म्हारी तो सारी ये दाल काली है, तू क्यों उसमें रोड़ी ढूंढता हांडै है? रोड़ी तो सही है माँ, एक बात बता ना, आज के टाइम में कौन सासू बहू इतना लाड प्यार तै रहवे है? फिर थारै सुहाण ना हो रही के? बेबे, टोक लावेगा और कोई बात कोनी। म्हारा लाड प्यार तो न्यू ही रहेगा। मैं क्या टोक लगाऊं था माँ, मैं चाहूं और हूं, दाऊं राजी खुशी रहो तम। तड़कै नै दुनिया न्यू कोनी कहेगी, इनके तो रोज जूत बाजे है। बेटा, चिंता ना करे, हम तो न्यू प्यार प्रेम तै रवांगे, बस तू ठीक रहिए अपनी जगह। मैं तो ठीक ही हूँ माँ, और मेरे माँ बाप ने मेरे ते इसे संस्कार कोनी दे रखे, अक मैं इसी कोई अड़बात करूँ। ए माँ, ये आप इन लावा बातां ने, ठीक सै, वार हो जाएगी, जीजी बाट देखती होगी घरां। चाल सब्जी तोड़ांगे। बाट कोनी देखती होगी, प्रवचन तैयार कर रही होगी मुंह पर मारण में। कोई बात नहीं। आजा। ठीक सै माँ। भारी बाल्टी बांध दो इसका। के करण लाग रही है माँ? एक गां ने पानी प्याऊंगी रीना। तू पानी प्याओगी? तेरी बन्नो कड़ै गई? वाला लाग रही है काम। तो धर दे ना मायने, लाग रही है काम। काम नै इसा के सै, चार माणस सैं घर में। हाँ, तो फिर गां ती पानी तो प्याना पड़ेगा बेटी। वो आप प्या देगी, उन्हें क्या खातर ल्या रही है फिर ब्याह थ्या करके ना। हाँ, फिर के सारा काम वा कर देगी, हैं? ये चाली जाएंगे गोडे का सरका दी भरण। काम में कितना सै, गैस पर रोटी पोवे है, चूल्हे पर रोटी लग नी पुंदी उपे। तो आजकल कौन चूल्हे पर रोटी पोवे बेटी, गैस पर बनाओ है सब। और तू न्यू कर, ये गां ने खोल ल्या, ले पै देंगे। इतनी मेर में ना टूटे माँ, काल नै या सर पै तै तारनी औखी हो जा तन्नै। ठीक सै? रीना, तू मन्नै एक बात बता बेटी, वा तेरे पां पा धर रही है, इतनी क्या तै कट्टै है? अरे बिरानी जाई है और सुथरी तरिया काम करण लाग रही, तेरै सुहाण कोनी इस बात की? माँ, तेरी आंख्यां पर पट्टी बंध रही है, समझ में आगी? 24 घंटे बहू की माला रटे जा तू। अपनी माँ तै बात करे थी फोन पे, बेरा के कहन लाग रही थी, मेरी सासू है, वा फंड लेके ना पड़ जा है, गोड्या में दर्द सै, आज मेरी कड़ में दर्द सै, आज मेरी पिंडिया में दर्द सै। हैं? अर तू उसकी बड़ाई करती ना छकती, तेरी बुराई करती ना छकती। फिर के हो गया? उसका दिमाग उस धोरै, मेरा दिमाग मेरे धोरै। अपनी देह तै क्यों भूंडा करे? भूंडा करे, भूंडा तो वा करण लाग रही है। किमे भूंडा? तेरी अच्छाई का किमे मान रखा है वा? बता मन्नै। अपनी माँ तै बुराई किसी करण लाग रही थी। जी तो मेरा उस टाइम करा था, चोटी पकड़ के ना, अर भिड़ा के ना मारूं इसनै। रहने दे, अपने आप झाल नै डट्या कर, समझ गई? तेरै फर्क ना पड़ता इस बात का? ना बेटी, कोन्या पड़ता फर्क। उसकी सोच उस धोरै है, जो उसनै अच्छा लाग्या, उसनै कह दी। उसकी बाबत मैं अपनी सोच नै क्यों बिगाड़ूंगी? तू तो भोली ए रहगी माँ, किसे दिन थारै इसी ठोकर मारेगी, दोनों जणे ना गेट तै बाहर पड़े पाओगे तम। इब्बे भी समझ जा, टाइम सै। दुनिया नै देख्या बहुत ठीक सै, इसी इसी भाभी देखी है, जै नणद 2-3 दिन डट जा ना, तब बासा पाणी प्या दे। अर देख ले, जै चुरगा भी चलाती हो, अक भाई तू आ रही है, कितने दिन डटेगी, कितने दिन ना डटेगी, तो थोड़ा अंदाजा ला। कह क्यूकर देगी, मेरा हक कोनी? आड़ै पली बढ़ी कोनी, ओड़ जोड़ कोनी हुई, मुंह नै नी तोड़ दूं, बुलवा के दिखा एक बै। ना करया करते इसी बात, समझ तू भी। अर देख, पीहर में और बात होया करे, सासरे में और बात होया करे। जब भाभी घर में आ जा ना, तो थोड़ा हलीमी तै काम लिया करे। इब्बे भी मन्नै लाग रही है समझाण। वो भाभी नै कही है किमे, बिठा ले सर पे, बेरा तो लागेगा तमनै। के बेरा लागेगा? के बात है, किसी आवाज आ रही बाहर तै, आवाज जाण लाग रही थी। अरे वा रीना। के कहवै थी? बोले, उस बहू नै समझा दे, उसनै न्यू कर दे, वा तमनै बाहर गाल में बगावेगी, कड़ै उसकी मेर ल्यो। सारा दिन ये चाली जा इस छोरी के दिमाग में। तो तू क्यों सुण्या करे इसकी बात, इसनै समझा नहीं सकती? तो सुणन नै के मन्नै अमल कर लिया, मन्नै बेरा है इसकी आदत सै। ये तो अपणे करम अच्छे हैं जो इसी भगवान घर की बहू आपां नै मिल रही सै, जो इसकी मानती कोन्या किमे भी, ना ते जिस ढाळ या करण लाग रही सै ना, इन्नै एक दिन भी ना टिकण दे उरै। या बात इसनै कौण समझावै? बात गेल्या न्यू कहे, मेरा के इस घर में हक कोन्या, मैं तो न्यू रहूंगी, जितने दिन जी करेगा ना उतने दिन रहूंगी। हाँ तो हक सै, कौण नाटै है, फिर शांति तै तो रह ले, आप जी लेणी ना जी लेण दे। एक काम कर दे ना। के? वो चौधरी तै कर ले बात, या तो जिद पड़ रही है, न्यू कहे है, मेरी धोरै तै आके माफी मांगेंगे ना, नाक रगड़ेंगे, मैं तो जब जाऊंगी। अरे वो इसे भले आदमी सै, वो किमे अलबाद कर सके हैं? सारा कसूर इसका पाओगा, के मुंह लेके जाऊं उसके धोरै? करे बात, चल्या जा। ले फिर भी करूं तो गाय नू के घर में बैठाई राखी जा सारी हाण। वा ए तो कहूं हूं मैं, आड़ै खामखा ए पड़तवाड़े रचेगी। हाँ, तो इन्नै समझा दे माड़ी ही, थोड़ा नू तो देख लिया करो, गाल के सारे लाग रहे उठ। तू के गेट बंद कर आया जी? डकालण मत कर दूंगा इसनै, तू कर दिए। तू कर दिए। गेट तै आवाज रुक जाएगी थारी। मन्नै मन्नै कही जाओ सारे, तेरी के बेटी कोन्या, तू समझा ले बता। सुणै के? लैपटॉप का चार्जर दिए। मैं तो सुणूं, दो घड़ी इस लैपटॉप नै धर के तम भी म्हारी सुण लिया करो। के बात होगी? बात की कसर है तो कोन्या, सुणोगे तो। के बात होगी, बता। ना, तम सारा दिन ऑफिस में रहो, आंदे इस लैपटॉप में बड़ जाओ 11 बजे तक, हैं? नू भी देख लो, घर परिवार है, माँ बाबू हैं, भाण है जो तकलीफ में आ रही है, दो घड़ी बतला ले, बोल ले उसकै गेल। इब काम नहीं करूं, इब काम इतना हो जाए यार, तू बता मैं कुकर काम चाल लगा। थारे इस काम का चक्कर में ना जीजी इस घर तै मन्नै ताड़ देगी किसे दिन। जीजी घर तै ताड़ देगी? सबेरे की लाल होई हांडै, मन्नै नू कह, तन्नै बका राख्या मेरा भाई, जब मेरे धोरै कोन्या बैठा, बोले बतलावे। अरे वो तन्नै बेरा नहीं, उसका गरम स्वभाव है, तू उसकी घणी बात पे गौर ना करया कर, तू अपने फर्ज निभा, माँ बाबू की सेवा कर, तन्नै उस चीज तै के लेणा देणा है? तो वो तो मैं करने लाग रही हूँ, पर जीजी है ना किमे बात बात पर घणी ए गरम रहे मेरे नाम तै, तो उन्नै तो नू लागी जा है, घर में अगर गिलास भी ऊपर तै तलै पड़ गया तो वो मेरे कारण पड़ गया। ठीक सै, वो जो करे ना उसनै करण दे। पर कितने दिन की सै? ठीक सै, रह लेगी 15-20 दिन, पाछै तो घर नै जाणा ही सै उसनै। आज माँ ते भी कहवै थी, तमनै खुद बेरा है, बाबू ही कह दे है, अक तू एक आधा काम कर लिया कर, तेरे हाथ पैर चाली जावेंगे, हाड सही रहेंगे। मैं तो माँ नै काम तै नाट्या करूँ। जीजी नू कहण लाग रही, मन्नै बेरा बोल्या तेरे पै बहू काम करवावै। ये बार बात चली गई आड़ोस पड़ोस में, के सोचेंगे लोग, अक बहू बीमार सासू नै सारा दिन काम कै लाई राखै है, बता के इज्जत रह जाएगी मेरी। तू बावली है के? किसे नै कुछ ना बेरा पटै, तेरी इज्जत कित जा थी इसमें। अर मैं तो नू चाहूँ हूँ, तेरा अर माँ का लाड प्यार नुए बण्या रहो। अर बेबे का के है, उसकै भी आ जाएगी समझ में एक ना एक दिन। आस तो या ही है, अक ये तावले ही समझ जा, अर तम भी घणी नहीं ना, तो 10-20 मिनट तो नीचे जाके बैठा करो, हैं? काम अपनी जगह ठीक है, पर परिवार भी जरूरी है। इतना टाइम तो दे सको ना। चल ठीक सै, तू कहवै तो मैं करूंगा यो काम तो। हाँ, बैठा करो नीचे माँ बाबू धोरै, उड़ै जीजी रह है। फिर रोटी ल्या दूं? मुझे थोड़ा काम रह रहा है, पाछे कर लियो। चालो नीचे, मैं रोटी ले आऊं घाल के, उड़े खा लियो बाबू के। चल तो आऊं। हाँ। कितनी हो गई राजी माँ बेटियां के मन पड़वा के तू। के बात हो गई? सब कुछ तेरी वजह तै हो रहा है, ना तो मेरी माँ ने कदे भी आज इतनी ऊंची आवाज में बात नहीं करी थी मेरे तै। मन्ने के करा भला? तू ना सूधी छिपकली बन के दिखावे है, our new कह्या करें, सूधी छिपकली माच्छर घणे खावे, वा है तू। जीजी, एक बात बताऊं, मेरे मन में थारे नाम का कोई मैल कोन्या। Our new बताओ, मैं भला ऐसा काम क्यों करूंगी जिससे माँ बेटियां के मन पाटे? मेरे खातर नी, मेरे सारे परिवार खातर मैल भरया पड़ा है तेरे भीतरले में। के कहती तेरी माँ ने फोन करके तू? अक मेरी सासू के तो गोड्यां में दर्द हो रहा है, बहाना ले पड़ी रहे है। हाँ? हाँ के? जीजी, मन्ने इसी बात कद करी? मैं तो सिर्फ इतना बताया था। मैं पूछी थी तेरी सासू ठीक है के? मखा ना माँ, गोड्यां में दर्द रहा है। मन्ने मत चलावे, मन्ने कई बै कह ली भाभी, ना मेरा असली रूप देखे तू, मैं ना हूँ तेरी बातां में। देख जीजी, चाहे तू नेम करा ले, अर मेरी भी तो माँ है भला, मैं क्यों बुराई करूंगी? तेरे जिसी लुगाई ना झूठे नेम क्यूकर खाया करें, बहुतां ढाल बेरा मन्ने। समझ में आगी? नेम नेमां की बात ना करे मेरे आगे। मैं तो बस इतना जाणू, मन्ने ना कदे इस परिवार का अर थारा बुरा चाह्या, अर ना मैं कदे चाहूँ। मन्ने दिखण लाग रहा रे, बेरा है तू मन्ने, मेरे आड़े जाए पाछे ना, मेरी माँ का नाजायज फायदा ठा रही है तू। काम आगे आगे करके ने राखे है, मीठी मीठी बोल के ने। जीजी, वो कौन सा दिन है जो अपने तै पहले मन्ने माँ ठाई हो और अपने तै पहले माँ काम कर लाई हो? रोकी कद सी है, वा इबी भी गां ने पाणी प्याण लाग रही थी। मैं रोकूं, वो मानती तो ना। हाँ, मानती ना। नू हमेशा नू कहते, मेरे हाथ पैर चालने दे बेटा, ना तो मैं खाट पे बैठ जांगी। अर मेरी बात सुनो, के काम की बात, चल मैं नाट जांगी माँ ने, पर तम थारा गुस्सा ठंडा रखा करो। गुस्सा तू ठवावे है, समझ में आगी? इब थारा भाई है ना, पूरा दिन तो ऑफिस में काम करे, सांझ ने उसके आके भड़क हो जा है। क्यां की भड़क हो जा उसके, हैं? उनने भी तू गुलाम बना रही है। पूछे हो के माँ बापू धोरे बैठ के ने, माँ तू ठीक सै, कद डॉक्टर के जाणा है, दवाई ली के ना ली, कदे मेरे तै पूछे है, अक बेबे के दुख हो रहा है, किसने के कही है तेरे तै, मैं जाके अगले ने सीधा करूंगा। तू ना करण देती ये काम, तेरे नू हो रही है, रीना में कमी है, वा बैठी है आड़े, अगले तै क्यों कहेगी मैं जाके ने तू? ना जीजी, किस में कमी है, किस में ना, वो तो घर के बड्डे देखेंगे। रही थारे भाई की बात, तो कह दूंगी मैं उनने। तू कौन है कहण आली? मेरा भाई कोनी, अक मेरा मुंह कोनी? तू कहेगी जब चालेगा वो, आण दे आज उसने, उसने देखूंगी मैं, बना रही है उन्हें गुलाम है। मेरी बात तो सुणे। हे भगवान, क्यूकर समझाऊं इस छोरी ने? या तो खामखा जहर पाल रही है, या तो नू सोचे मैं सबने भड़काऊं। मन्ने के अच्छी ना लागती, भला मैं ऐसा क्यों करूंगी? दिए सद्बुद्धि भगवान तू इनने भी। भाई। हाँ रीना। मैं नू कहूँ थी, मेरी बात पै ना किसे ने भी विश्वास कोनी। अर देख भाई, मैं इस घर की छोरी हूँ, तेरी बाहण हूँ, तो मैं तेरा बुरा थोड़ी चाहूंगी, तेरे अच्छे खातर कहूंगी जो कहूंगी। हाँ तो जो बात सै वा बता ना, मैं करूंगा तेरी बात का विश्वास। तेरी बहू ने ना माँ बाबू की आंख्यां पै तो इसा पर्दा घेर राख्या है, अक वे आंख खोलण ने तैयार कोनी। तो किमे बात भी हुई होगी। भाई, भाभी ना गलत चाल रही है। तू घरां कोनी होंदा ना, जब सारी हाण ऊपर चौबारे में किसे ना किसे तै बतळाए जावे है। बहुत होगी रीना, आड़े चुप हो जिए। तो भाई गलत कोनी कहंदी, मैंने अपने कानां सुणी है। सुणी सै, ये पाड़ती वाड़े तो तने उड़े राखे, जिदे तो तू आड़े आके ने बैठ गई। अरे तू भी। तू भी कोना, सही कहण लाग रहा हूँ मैं। तू क्यों इन सासू बहुआं के मन पड़वाण पर है? मन्ने सारा बेरा है। ठीक सै, उसका फोन मेरे लैपटॉप में चल रहा है। ठीक, किसका फोन आवे सै, किसके मैसेज आवे, किसके ना आंदे, सब बेरा मन्ने। और किमे बस की ना थी तो ये अलम लगाण आगी। ठीक सै, काम पर रोला माच्या करदा, ये तो उसका चरित्र पर भी आंगली ठाण लागी। जो जिसा होगा ना, उसा कहवावेगा। छो क्यों उठण लाग रहा है तेरे? छो साचा उठण लाग रहा है। और जो घर के तने कहवे है ना, सही कहण लाग रहे हैं। मन्ने किमे गलत ना लगता उनकी बातां में। अच्छा, तने आज वे सही लागण लाग गए और तेरी बाहण गलत लागण लाग गई तने? सै, सै, जिद दिखे गलत है। क्या? माँ कोनी लगदी गलत, माँ कोनी लगदी गलत, बाबू कोनी लगदा गलत, तू क्यों लागे सब मैं क्या में गलत लाग गई? अगली में गलती है। 24 घंटे रात ने वारी वारी बड़या करता, सारे फोनां पे बतलाए जाओ, वो गलत कोनी। बतलाओ ना, मेरी भी बतलाओ है। कितने बतलाण दियो, जब मन्ने कोई दिक्कत नहीं है तो तन्ने क्या दिक्कत सै? देख रीना, आखिरी बार समझाऊं, जै आड़े रहना है, सुथरी ढाल रह ले। अर ना तो? ना तो यो दही बरगा पड़ा, सटक सटक हो ले। घणा ना बोले, आधी के हकदार सूं, अर हक बांटते ना वार नहीं लाऊंगी। अर तू तो चाहवे नू सै, मन्ने तो लागे तू आड़े आके बैठी है नू सै, अक सारा हक ले जाऊं। देख रीना, हक ची सारा ले जिए, लेकिन एक बात समझाऊं, ये घर के पाड़ती वाड़े करण ना रहण दे। मैं पाड़ते वाड़े करवाऊं? हाँ, तू करे, और कौन करे है? वो किमे नहीं करती है। किमे ना करती वा, समझ में आगी? नू करो, सारा कुणबा ने सर पे धर कर नाच ल्यो ने, समझ में आगी? और जिस दिन सर ने फोड़ेगी ना, उस दिन रीना की याद आओगी, और जद पूछूंगी तमने। दिमाग दिमाग पागल हो गया जमा ए छोरी का। किसे दिमाग होंदा उसे। रीना, किस ढाल छो में हो री, के बात है? छो में ना हूँ तो के करूँ बाबू, ना तो मेरी कोई इस घर में कदर करता, और जड़ै ब्याह राखी हूँ ना उड़ै कोई कदर करता। उड़ै कौन के कहे तेरे ते? कहण में भी कसर घालै हैं बाबू, दोनों सासू बहू एक गैंग बना रही हैं। मैं तो कती नू न्यारी गेर राखी हूँ। तू बेटा इनकी क्यों बातां सुणे है? तन्नै बेरा बाड़ी, और फिर तू अपने उरे आ रही सै, तो आराम ते खा पी मौज ले। मौज क्यूकर ल्यूं बाबू, ज्यूकर आंख में कणक नी रड़क्या करे, हाँ। नू रड़कूं हूँ मैं, मेरी भाभी के खासकर। अर वा मेरी भाभी मेरी माँ ने बहका के न राखे है सारी हाण, हैं? माँ भी 24 घंटे मन्ने लेक्चर दे जा है, बेटी काम करया करें, हैं, भाभी आ रही सै, थोड़ा उस तरीके ते रहा करें। पहला बात अलग थी जब इस घर की तू छोरी थी, इब तो तेरे भाई का भी ब्याह हो गया। ये बात सुणने ने मिलै बाबू अपने घर में। टक्का, तेरी माँ भी ठीक सै, फिर बहू अपने इसी कोन्या, बढ़िया घर का टाबर सै। बाबू तू भी तो क्यों, बात सै वा ए कहूँ। क्यों आंख्यां पे पट्टी बांध रहे हो? ना है अच्छी या, ठीक सै, अच्छा होने का सिर्फ दिखावा करे है। और जिस दिन या पट्टी खुलेगी ना, उस दिन थारे नू समझ में आओगी, रीना ठीक कहा करती। थारा के मैं बुरा चाहूँ हूँ? बुरा तो कोन चाहती ना, मेरे पट्टी बंध रही, मेरे बाल वो धोले ना हो रहे, ये काम देख के धोले हो रहे सैं। बाबू, तू घरां कोनी रहंदा सारी हाण, ठीक सै, तू तो आ गया, कोड पे होक्का पी लिया, रोटी खा ली, चाय पानी पी लिया, फेर बाहर लिकड़ गया। घरां के चालै है, किस हिसाब ते चालै है, क्यूकर भाई ते बात करे है, क्यूकर अपने घर क्यां ते बतलावे है, मैं सुणू? मन्ने भी सारा बेरा बेटा, तू तो उरे रहवै सै, मैं बेशक बाहर नै रहंदा हूँ, लेकिन मेरे कान घर नै रह सैं। तो बाबू एक काम कर, जब मैं ए गलत सूं ना, सारां नै मैं गलत लागूं, ते गोली दे दे मन्ने जहर की, मैं खा कर मर जाऊं, मेरी तो किसी ने जरूरत ए कोनी। जरूरत कोन है? कोई तेरे ते किमे कहंदा हो जिब तो बात सै, तू इनके बीच में टांग अड़ाओगी तो क्या अच्छी बात थोड़ा ए सै ये। टांग क्यों अड़ाऊंगी बाबू मैं? ये ऊपर दोनों जणी गोबर पाथण लाग रही हैं, हैं? मैं गई एकदम तै, ऊपर जांदे के साथ चुप होगी दोनों जणी। क्या खातर? माणस का भीतर में पेट पाप जागेगा कि ना जागेगा? अक तेरी ये बात कर रही होंगी जब चुप होगी। तो जिद्दे कहूँ तू इनके बीच में टांग अड़ावे मन्ने, पड़न दे कोड़ ने, तू अपना खा पी मौज करे। तो बाबू मैं कित जाऊं? मन्ने भी तो कोई सा चाहिए ना, जिसकी गेल्या मैं बोल सकूं, अपने दुखां ने नू बयां कर सकूं, पर मेरी तो कोई सुणदा ए कोनी। दुखां की बात करे बेटा, जै राजी खुशी बोले ना तो दाऊ सुनाइए। और फिर मन्ने एक बात बता, तू ठंड में जाओ कि एड़ी मांडे बैठी है, इतने वो पानी पकड़ देंगे, उड़ै आके नाक नी रगड़ देंगे, इतने मैं जाऊं कोन्या। बेटा, परिवार चलाना ना कोई छोटी मोटी बात कोन्या। परिवार वो ना चलता है, साइकिल के दो पहिए हो सैं, जे एक पहिए में भी थोड़ी दिक्कत आ जाए है ना, उठै परिवार खिंड जाए है। बाबू, ये साइकिल सुइकिल और पहिए पुहिए तो बीच में ल्यावे ना, सीधम सीध बता के कहना चाहे है? मैं नू कहना चाहूँ बेटा, अपना घर बसा ले, सारी जिंदगी पड़ी है तेरी। हाँ, कद ताईं नू रहवेगी यार, कद ताईं मेरी हिम्मत सै मैं तन्ने घर में रख दूंगा। सही कहा बाबू, मैं तो सोचा ही सोचा करती, पर मेरे तो इब दाऊ समझ में आण लागी, बोझ हो रही हूँ करड़े तरीके से थारे ऊपर मैं। बोझ कोन्या हो रही बेटी, मन्ने तेरी जिंदगी दिखे सै आगे की। क्यां की दिखे अरे जिंदगी? वो तो हम बैठे सां, चल तेरा धक्का लाग जाएगा, तड़के भाई भाभी ना करें, फिर कित जाएगी ये? नरक में झोंकण लाग रहे हो तुम, भाभी ने बनाने नू लाग रहे हो तुम, हैं? मैं कल बर्दाश्त होवे कोनी, कंधे कोनी किमे, इसी लगाम ढीली छोड़ राखी है तुमने। कहे जाओ छोरी ने किमे, आज या कस दी कोनी छोरी ने, कल तम ना रहोगे, जब कड़े जीण देगी मन्ने या। तो उसने कहूँ जितना जित उसमें किमे कसूर दिखता, मन्ने उसमें कसूर तो कोन दिखता। हाँ तो ठीक है बाबू, मेरे में दिखा कसूर, मन्ने कहा करो, कहा क्यों करो, धरया भी करो मेरे। अच्छी आडी बात करे। आडी बात ना करती बाबू, ठीक करूँ, ठीक सै, तू भी माँ की बोली बोलने लाग रहा है। ठीक है, तन्ने सारी माँ की बोली दिखेंगी बे, अपना घर कोन दिखता, अक नू ना अपना घर बसा लूं। इसी आंधी चालै है, जब बे उड़ के उल्टा आ जाए। तो यो तो आवेगा, कितनी बरकत लगी। ले, ये पैसे धर दिए। अरे मेरे ते क्यों दे है? याद रहती ना और ना मेरे। बता मैं क्यूकर धरूंगी, धरूंगी कित अर पाऊंगी कित? क्यों दिमाग चाल लिया, ठा के अलमारी में धर दिए और कित थोड़े धर दिए। मैं बहू हाथ धरवा दूँ हूँ। देख ले के करना, संभाल के धरिए। ए शालू, शालू ए, उरे नै आ। क्या हो गया? ले बेटी, ये रुपये हैं। अरे इन्ने ठा के चौकस धर दे, मेरा तो इसा दिमाग रह रहा है, मेरे कोन्या याद रहता धरया। धर देती माता मैं, क्यों डर जिम्मेदारी दो? ए बावली बेटी, जिम्मेदारी दूंगी जब तो निभाना सीखेगी, ये बिना काम करे तो बात ना बने। वो तो थारी बात ठीक है माँ, पर घर में तम रहे, जीजी रही, तम दो तो रहे, फिर मेरी क्या जरूरत है? जीजी अपने घरां तो रहेगी, म्हारी बहू म्हारे घरां तो रहेगी। धर दे इन्हें संभाल के। अर के नाम सै ना, तेरा बाबू मांगे ना, हाँ, जब दे दिए। ठीक सै। वो झाड़ू मैं काढ देती हूँ माँ, क्यों दुखी हो रही है? बेबे, मन्ने करण दे किमे। सारी हाण यो मैं कर दूंगी, यो मैं कर दूंगी। वरना न्यू तो तू मन्ने पाछ बना देगी। एक बात नहीं माननी माँ तमने मेरी। मान लूंगी, तेरी मानण की होंगी, वो सारी मान लूंगी। बता, नाटक कौन है? क्या हो गया? पी ले। देश बिना की चीनी गेर रखी तेरी बन्नो ने। हैं? शुगर करना चाहवै मेरा वा, चाह लग बनानी नहीं आंदी ने। बिसराया ना करे खाण पीण की चीजां ने, घणी है तो कह दिए, जो भाभी थोड़ी गेर दिया कर। कै बै समझाऊं? तो अपने आप बना के पी लिया कर। थारे ती तो जहर भी घोल के दे देगी ना, वो भी अमृत लगेगा। के बतलाण लाग भाभी? कुछ ना बापू। बेटी की चाह में चीनी घणी हो रही है। चीनी चानी ने छोड़, और पी लिया के दे। वो मशीन वाला आ रहा, तो देने हैं, मजदूरां के देने, सरसों कटाई थी, कटाई। अच्छा। शालू ए, ए शालू। हाँ माँ। वो तेरे बाबू ने रुपये दिए थे ना उस दिन? हाँ। वो ल्या के दे बेटी, वो चाहिए तेरे बाबू। ल्या के। यो कप भी ले जा भाभी, प्या दी चाह तने, देश बिना की चीनी ठोक रखी मैं। दूसरी बना के ले। जो बाबू ने काम कही वो कर दे, ए धर आ। आए घणी आण लागी। माँ ए, वो अलमारी में रुपये ना पाए मन्ने। कौन सा ने छेड़े हैं, कौन ने धरे हैं के? छेड़े हैं? रुपये ना पाए, कौन ठावै था रुपया ने? माँ क्यों छेड़ेगी? माँ ने छेड़ने होए तो तेरे तै क्यों देवे भाभी? ले, कपड़े में निगाह पड़ी हो तो धर दी हो इन्ने, इन्ने। ना बेटी, मन्ने तो देखे कोनी पैसे, तन्ने धरे भी कित सै। मैं तो उस दिन तेरे हाथ में पकड़ा दिए थे। माँ, साड़ियां के तले धरे थे, मैं तो सारा देख्या ही कोनी अलमारी में तो। कोई ना बेटा, याद कर ले और कित तोड़े धर राखे हो। अरे रही बात मेरी भाभी, मैं तो तेरे कमरे में भी ना बड़या करती। मैं न्यू थोड़ी कहूँ जीजी, तम कमरे में गए, मैं तो बस पूछूं हूँ। पूछे क्यों है फिर? तू बतांदी क्यां तै कोनी अक तेरे भाई तै दे दिए तने? तो किते धर के भूल गई होगी रीना। इसका भाई का फोन आ रहा था, परसों चौथ ए, मैंने बात करते सुनी थी, वो न्यू कहवै था कि बेबे रुपये चाहिए हैं। जीजी। उसने दे दिए होंगे तने। पागल हो रहे हो के? मैं पागल? फोन पे तो बात करी थी, वो के घरां थोड़ी आया है। तो घर खा गया रुपयां ने, कड़े गए, दे लिया कर रुपये। ना, इसके घरां क्यों देगी? जब ये रुपये देगी तो म्हारे तै बूझ के देगी बेटा। हाँ, तो भीत खा गई, अलमारी खा गई, लत्ते खा गए रुपयां ने। माँ, अब मेरे भाई का फोन जरूर आया था, पर उसने मन्ने कह दी थी, मखा भाई देख, घरां होंगे तो मैं सुसरे ने पूछ के बता दूंगी मैं। रुपये दिए ना। पूछण की तो तन्ने जरूरत समझी कोनी भाभी, तन्ने तो दे दिए ठा के ने, सूधी छिपकली ना बने। मैं न्यू कहूँ रुपये बता दे। जीजी, साच्ची ले, मन्ने थोड़े धरे थे। तो ले ले ने, ले रीना, रीना हो रही, पूछ ले तेरी बहू तै, रीना, रीना। तो फिर आराम तै बूझ सके है, न्यू तू खाऊ पाड़ू के? आराम तै नाट गी वा, कोनी पाए रुपये। तो पा जाएंगे, कितने न्यू न्यू रल रहे होंगे। तो टोह आ माँ, जा तू भी। तो जी वा कहण लाग रही, कोन्या के, किते भी सारा टोह लिए ना पाए। फिर देने थे पैसे, कम से कम पूछ तो लिया, हाँ। हाँ। ना माँ, मन्ने साच्ची ना दिए मेरे भाई ते रुपये। तो बेटी जब एक बात बता, ये मन्ने तो के बेरा? मन्ने बेरा रे, मेरी बात पे विश्वास कर ले, इब तो खोल ले पट्टी। तो मेरे पे भरोसा ना माँ, आज तक कदे 1 रुपया बिना मतलब ठाया मन्ने किते ते? बात रुपया की कोन्या, अरे बात 1 रुपये की कोन्या, बात कही की है। तो बेटा तन्ने भी ना ठाए, तो इसका मतलब रीना ने ठा लिए। हाँ। छोरी भी इसी कोन्या के पैसे ठावे। कह दे, कह दे रीना ने ले लिए होंगे। मैं ना कहती या बात, पर मन्ने इतना बेरा है, मन्ने सिर्फ उस अलमारी में धरे थे, पाछे ना मन्ने देखे, ना मन्ने छेड़े। तो फिर अलमारी खा गी, लत्ते खा गया, के खा गया उसने? मैं बताऊंगा बाबू। माँ, ये बैग किसका? मेरा, फिर तू उठा रहा है? ले दे। मेरा बैग है यो, रहने दे दे। या उम्मीद ना थी तेरे तै छोरी। क्या? इसा भी गिर जाएगी। के कहना चाहो तू, के हो गया ऐसा? कड़े धरे होंगे रुपये? मैडम नै, इब देखूंगी। सारे परिवार नै मुट्ठी में ले रही है ना, जब यो रुपये खोण का इल्जाम इसके सर पर लगेगा ना, जब देखूंगी ना कौन सूधी बतावैगा। ले। रीना। तो के रीना, मेरे रुपये ना हो सकते। ये तो मेरे रुपये माँ, देख तू, जो बाबू ने दिए थे 1 लाख। रीना, ये मेरे रुपये हैं, तेरे कोन्या। अर के कहा बाबू, म्हारी छोरी इसा ती ना गिर सकती। ले, तेरा खा दे सही तो। हाँ बेटा, इसी के नौबत आ गई थी, अक तन्नै घर की घर में चोरी करनी पड़गी। या तो अपणे घरां दे आई, तू किसने दे थी? नौबत तो या री थी ना कि या गलत ठहराणी थी। गलत तो इसनै मैं ठहरवा रखी हूँ सबकी नजरों में। और तू तो दिख गई सरेआम, रपिये घाल रही बैग में। अरे क्या करती हो रे? तेरी बल्लो की वजह तो है सब कुछ। तो फिर इसा करया क्यों तन्नै यो? सबकी नजर में गिरा रखी हूँ बाबू इसनै। माँ विश्वास करती ना, तू विश्वास करता ना। किसे की नजर में ना गिरी, हम तो बेटा तेरा घर बसाण की मारी कहवां तन्नै, अक अपणा घर बसा ले। अर जीजी, थारे बारे में ना कदे मैंने किसे खातर गलत बोल्या, ना कदे अपणे मन में गलत सोच्या। तो रीना, इतना बड्डा किसी पे ब्लेम नहीं लगाणा चाहिए बेटी। तन्नै रुपयां की जरूरत थी ना? मन्नै जरूरत कोनी थी, मैं नू चाहूं थी जो रीना मैं थारी नजरां तै गिरा राखी हूं ना, नू मैं इसनै गिरा दूं। अपने दिमाग में यो घर बना रही है, अक तू उन नजरां में गिरा रखी है। अगर हमने कोई बात कही है ना, तो वा तेरे भले खातर कही है, तेरी सुसराड़ खातर कही है। अक भाई तू अपना घर सुथरी तरियां बसा ले, हमने तेरे तै बैर है के? अरे बेटी है तू, पेट पाड़ के जाम रख्या, जो करियो जाम रख्या है। तेरे में के द्वेष करूंगी मैं? इब तन्नै इसके गिराण के चक्कर में तू खुद गिर गई। तू आज तेरी नजरां में गिर गई, म्हारी नजरां नै छोड़। अर बेटी, एक बात बता दूं, चाहे मेरी बहू भी इसी लिकड़ आई ना, तो इसी बहू की भी मन्नै जरूरत कोन्या। अर साची बताऊं, आज जो तन्नै काम करया ना, आज पाछे मन्नै बेटी की भी जरूरत कोन्या। माँ, के कहण लाग रही है? ठीक है तेरी माँ, तेरा सुसरा भी मेरे तै फोन करके न्यूए कहै था, अक या पैसा नून का नूना कर दे, नून का नूना कर दे। बेटा, किम्मे कोन्या, वो पैसे तेरे ही हैं, वो और किसे खातर कमावै है के? किम्मे जरूरत खातर चाहिए तो मांग ले। अरे वो भी घर में एक का बेटा है और तू एक का बहू है, हैं? जो तू इस तरियां की हरकत करेगी, तो उनके जी पे के बीतेगी? तेरे माँ बाप के लिए या न्यू करण लागी, तो तेरे जी पे के बीतेगी, हैं? माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्नै। चल, कोई बात कोनी बेटा, वो कह्या करें ना, सांझ का भूल्या सवेरे घर ना आ जाए, तू भूल्या ना कह्या करें, तेरे अक्कल लागी ना इस चीज से, वाहे बहुत है। अब मैं अपना घर भी बसाऊंगी और बढ़िया ढाल बसा के दिखाऊंगी। सही कहो तुम। सुथरी ढाल बसा, म्हारी भी इज्जत हो उस गाम में, अक हाँ भी फलाने की छोरी थी। और आज तेरे बाबू ने बुला रख्या तेरा बटेऊ, अपनी तैयारी कर ले। ठीक सै। भाभी, माफ कर दे।